शिव शिव राम राम क्या भई इसी काला, कसी यो लायककी रैछौ राजनीतिकी माला। भाग लाउन्या तराजु कसो खडबडिन्या जबै, कभै उच्चो कभै निच्चो मिल्लैन कि कभै। झले धेक्या झले निको, मले धेके मले, कसेरी मन शान्ति होलो स्वार्थी मथि जले। स्वार्थले सिमाना नाग्यो कुर्चीकी आशले, धोइइन धिक्कार्यो हो कि शहीदका लासले। कभै आउना सडकैमी झण्डा समाई समाई, मतको सम्मान हुन्थ्यो लाज भैयाले नामै। मत दियो सुख पाउँला भणी कुरा सुणी चिल्ला, आश धेकायो समृद्धिका आब छुट्टा मिल्ला। जनताले बुझ्याका आब त तमरी राजनीति, सत्ता सत्ता भन्ना भन्नाइ भएकी लाजनीति। तमरा नाटकै हुन कानुन राख्या दाउमा, कभै इथ कभै उथ तै कुर्चीका नाउँमा। आब त बुझ्यो कि चित्त रोड ततायाको, बन्द हडताल नारा जुलुस जनता सतायाको। भयो कि स्वार्थको थैलो कसैसित साटी, गलो फाडी क्या क्या पाया चर्का भाषण छाँटी। कानुन है ठुलो त कोइ नाइ थोक्काइ त सुच्या कि, घमण्ड रे अहम्ताले क्या हुन्छ बुझ्या कि। कोलपेलले धन्नाका ज्वानौ सिपालु तत्तिका, रिटी घुमी वैँकै पुग्या मन बुझे कत्तिका। तेखटे भैँसाकी लात्ती सौनुइ रैछ धेक्या, राछाडी काँ झाउँला मान्थ्या कति तिस मेट्या। आखिरी फाग रैछ चाइन्या बाग है घुम्याको, राछाडी रयो कि अर्थ फुल छानी चुम्याको। हौसले खेल्याको खेल ठेस लागि चालमा, उच्चो हुनोइ निच्चो हुनोइ हाण्याकी फालमा। ज्या हुनु भइगयो आब सुधारी हाल मति, नपाउना दुःख पायाका छन् जनतानुले कति। सक्दे भ्या विकास गर आब गाउँ गाउँमा, नसक्या नुनचुक जनला दुखी रन्या घाउमा। सुख शान्ति अमन चयन कब हो पाइने, दुःखले पायाको गाँस सुखले खाइने, दुःखले पायाको गाँस सुखले खाइने। नमस्कार। आदरणीय श्रोता मित्र, नमस्कार रे नमस्कार। वरिष्ठ देउडा साहित्यकार कृष्णबहादुर महराजीको एक रचना थ्यो, तसै रचना पढ्या आजको कार्यक्रमको दार उघाड्या। पुर्चुणी नगरपालिका 10 महरा गाउँ मौकेढुङ्गा बैतडीको जरमथलो, शिक्षण पेसामी छन्, बेनीघाट धादिङमी पढाउनान् ओरबाङ आधारभूत विद्यालयमी। यो रचना लेखेका दिन आज कीर्तिपुर काठमाडौँमी छौँ भणी लेखिराइथ्यो। बहुत बहुत धन्यवाद वरिष्ठ देउडा साहित्यकार कृष्णबहादुर महराजीलाई देशको जल्दो बल्दो राजनीतिमी यो रचना कोसेली पठाइदिया हुनाले बहुत बहुत धन्यवाद छ। आज लगै 8 बजीबर 40 मिनटसम्म देउडा साहित्यकार मित्रका साहित्यिक रचना कोसेली सुणाउला, सँगै बस्तिया बिन्ती अनुरोध छ। हुक्का चिलिम रेडियो महाकालीमा उत्पादन हुन्छ। तमले कोइलै रचना पठाउनु पड्डे भएले हुक्का चिलिमको रेडियो महाकालीको ठेगानामी पठाइदिया, यदि हुलाक बठे पठाउनु छ भने। फेसबुक पेज बठे पठाउनकी आजकाल इन्टरनेटको सुविधा भएका ठाउँका मान्सकीलाई सबै सजि माध्यम छ। जिमेल बठे पठाए लगै हुन्छ, हातोहात पठाए लगै हुन्छ। जसरी लै हो, तमरो रचना मेरा हातसम्म पुग्दु पड्यो। समसामयिक रचनालाई झट्ट पठाइदिया विशेष बिन्ती छ। क्याकि शिवरात्रिका विषयमा लेखी पठाएका केही रचना मसँग ढिला पुगे, जो आज हामीले सुणाउनु पड्डे होइरैछ। तब समयमी पठाइदिएले हम समयमी सुणाउनैकिलाई लगै सजि हुन्छ। देउडा साहित्य रतन देउडिया जयराज पन्तजीको एक रचना छ। अझै मेरो गाउँपालिका भद्रपुर ठिकिला डडेलधुराको जरमथलो, बेदकोट नगरपालिका सुडा 7 कञ्चनपुर अच्याल बसान। दुई पाइलटले उडाएकी चिलगाडी झडिगई शीर्षकमी लेखिराइछ। दुईजना पाइलट भया एकै चिलगाडीका, दुयैमा सहमति भएछ अलग फुलबाडीका। 2075 साल लगन जुडायो, दुयै पाइलट मिलिकन चिलगाडी उडायो। धन्य हो पाइलट ज्वानौ तमरी बलाइ छ, पाइलट विद्या नपढिकनै चिलगाडी चलाइछ। सिपालु पाइलट भन्थ्या देश दुनियाँ सुणाया, असिपालु रैछ तम त चिलगाडी उडाया। क्या भुणी एक ठौर गैथ्या, क्या भयो रे छुट्या, क्या रैछ विवादकी जड, क्या भण्या र फुट्या। अधिकार बराबर दुयै पाइलटको, 3 वर्षमै गन्ध आयो छिछि ट्वाइलेटको। पाँच घुरा चिलगाडीका दुई घुरा टुटिग्या, मुद्दा मामला अदालत आपसमै फुटिग्या। गरिबकी सूची हाल्या इसो क्याकी हुनो, दुख पडी गरिबको चेलो खाडी देश रुन्नो। साँच्ची हो लाग्याको ऐल गरिबको पाप, महलमा मोज मस्ती अद्दा ठुला साप। आफूलाई हाकिम सोच्या गरिबलाई पिउन, कसेरी हो गरिबले यै देशमा जिउन। सिधा साधा गरिबलाई दल्लासम्म दल्यो, 5 वर्षको कार्यकाल तबै त नाइ चल्यो। बिकर तिरे भ्रष्टाचार बेसरी मौलायो, सुन तस्करी कैका खेल तखडी तौलायो। आफैले बनाया कानुन आफैले मेच्दियो, हिन्दू धर्म सनातन डलरमा बेच्दियो। हत्या हिंसा बलात्कार मौलायो बेथिति, गोप्प चुप्प वार्ता अद्दा रजसलाई भेटी। व्हाइट बढी प्रेस खरिद ललिता निवास, दबाईमै लै भ्रष्टाचार कैको मान्नु आश। देशकी चिलगाडी उडी उल्टा दिशा गयो, पाइलटकी तानातान दुर्घटना भइगयो। दुईजना पाइलटले अर्‍यो देशकी दुर्दशा, यिन पाइलटका मेरा भायौ कोइ जन लाग्या पछा। चलिग्या पाइनजहाज पन, गुडिग्या रेल पन, घर घर ग्यासका पाइप, सस्तोइ छ तेल पन। कोइ कोइ मर्या दबाई नपाई कोरोना रोगले, कोइ खाना नपाइबर मर्या, कोइ मर्या शोकले। दुई पाइलटले उडायाको चिलगाडी झडिगई, उड्याकी चिलगाडी आज कै झाडी पडिगई, उड्याकी चिलगाडी आज कै झाडी पडिगई। देउडा साहित्य रतन देउडिया जयराज पन्तजीको रचना थ्यो। ठेकिला डडेलधुराको जरमथलो, बेदकोट नगरपालिका, सुडा 7, कञ्चनपुर अच्याल बसान माल। दुई पाइलटले उडायाकी चिलगाडी झडिगई शीर्षकको यो रचनाकीलाई भौत भौत धन्यवाद जयराज पन्तजीलाई। बसन्त पालुरी ल्याउन्या मनै जान्या बहुराई, उसाइ त उदासी मैना उइमाइ तकी सौराई। चैतको भिटाउलो पर्व चेली बैनी भेट्न्या, सुदूरको पवित्र चलन मनकी सौराई मेट्न्या। चैत दिदी बैनी भेट्टाइ केही कोसेली स्वरूप सुट, साडी, धोती चाहिएले महेन्द्रनगर मदन चोकलाई न्यू भुवनेश्वरीमी गया। यो व्यापारिक बढाउलो थ्यो। अब केही प्रसंग शिवरात्रिसँग सम्बन्धित छन्। रचना थोक्काइ ढिला पुग्या कारणले हामीले समयमी सुणाइसकेन। देउडा साहित्य रतन पण्डित शिवदत्त पन्तजीको रचना छ। भागेश्वर गाउँपालिका 4, दिव्यावती डुंगरी डडेलधुराको जरमथलो, बेदकोट नगरपालिका 6, सिसैया कञ्चनपुर अच्याल माल बसान। श्री महाशिव शिवरात्रि व्रत महात्म्य शीर्षकमी लेखिराइछ। यो शिवरात्रि है पैल्ली सुण्न पाया भएले कति आनन्द आउने थी, तर समय इस्याँ पुग्यो हमसँग कि समयमी हमले यलाई सुणाउन सकिएन, ढिला हरबर मात्रै पुग्यो। सूर्यको उदय पछा सूर्य अस्तसम्म दिनको गणना हुन्छ तसै बेलासम्म। पश्चिम सूर्य डुब्या पछा समुद्र किनार अग्गासमै जुन तारा धेकिन्या हजार। 360 दिन हुनान, 360 रात, एक वर्षमै हुन्जानान 720 दिन रात। वर्ष दिनकी तीन रात भौतै छन् उत्तम, तन तिनै रातमै हुन्छ भगवत दर्शन। कालरात्रि महारात्रि मोहरात्रि तीन, भदौ असोज फागुनकी तिनै रात हुन्। भदौ मैना मोहरात्रि, कालरात्रि असौज, फागुनकी शिवरात्रि पापहारी सगस। माघ छाडी फागुनको कृष्ण चतुर्दशी, शिवरात्रि भणी त्यही हो दर्शनकी भोगी। व्रत बस्न पार्वतीले शिवजीलाई खोज्यो, व्रतमै उत्तम व्रत पार्वतीले रोज्यो। शिव भन्नान सुण उमा भव बाधा हर्न्या, शिवरात्रि व्रत अर्या सबै पाप टर्न्या। जो अद्छ शिवरात्रि व्रत जाणी नजाणिबर, उत्तम गति हुन्छ तैको यो कथा सुणिबर। एक थ्यो निषाद कालो जंगलमै रन्थ्यो, पशुपन्छी मारी ख्वाई परिवार पालन्थ्यो। शिवरात्रिको दिन रैछ, सिकार खेल्ल गयो, पायैन जंगलमै सिकार, दिनभर भोक्यै रह्यो। बालाबच्चा भोकाइ छन् भणी चिन्ता तैलाई, झमक्क रात पडी जब भोगले त्यो बौलाई। एक रैछ पानीको तलाउ शिवलिङ्ग भयाको, ताइमै रैछ बेलको रुख पातले भरियाको। मृग आउना पानी पिन लैजाउँलो मारिबर, ठाउँ बनायो बाण हाण्नाकी बेलपात तोडिबर। तोड्याका बेलपात्र चढ्या शिवलिङ्गमाथि, केइ पाप काठिनोइ गयो, केइ पाप रह्यो बाँकी। आयैन कोइ लगै मृग, एक पहर भइगयो, रातको दुई पहर पछा एक मृग धेकियो। पानी पिउँ भणिबर गैछ, ब्याधालाई डिठ पडी, बच्चा रैछ पेटमै तैका, होस गैछ उडी। बेलपात तोडी बाण हाण्नाकी बटी छ निषाद, मृगीले बिनती अर्‍यो, आधा गैछ रात। बच्चा पैदा अरी आउनौ, पै मारला मलाई, गर्भिणीको हत्या अर्‍या पाप लागलो तमलाई। कसरी छाडुँ म त तोलाई, भोकाइ छन् बालबच्चा, पायाको सिकार छाड्ड कस्याँ माणु सच्चा। आमा बुवा बध अर्‍याको जो पाप लागन्छ, त्यै पाप लागिजाउ मलाई, शास्त्रले यै भन्छ। ब्याधाले तै छाडिदियो, मृगी घर गैछ, अर्खा बट्टा पानी खान तैकी बैनी आइछ। तैको रैछ सुक्याको जिउ दुबली पातलो, मै मार्याले निबाद राजा खाली पाप लागलो। छाडिदियो तैलाई लगै तीन पहर बितिया, ब्याधाले अर्‍याका पाप बेलपातले तिरिया। चौथा पहर आयो मृग भारी जिउ भयाको, पानीकी तिसले थियो व्याकुल भयाको। पात तोडी ठाउँ बनायो बाण हाणु भणिबर, मृग बोल्यो हात जोडी कालाया जाणिबर। बालबच्चा श्रीमतीसँग भेट अरी आउनौ, तमरो आहार भई तमराइ घर आउनौ। चारै पहर पूजा अरी ब्याधा घर गयो, मृग मृगी आया सबै ब्याधाको भेट भयो। हातको धनुष तोड्यो, फूलको वर्षा भयो, ब्याधा मृग तन सबैको स्वर्गलोक भयो। मृगशिरा नाउँले मृग तीनै तारा भया, बास पायो कैलाशमै शिवलोकमै गया। जो अच्छ शिवरात्रि व्रत जाणी नजाणिबर, पाप काटी शिवलोक पाउँछ शिवलाई माणिबर, पाप काटी शिवलोक पाउँछ शिवलाई माणिबर। देउडा साहित्य रतन पण्डित शिवदत्त पन्तजीको रचना थ्यो। बेदकोट नगरपालिका 6 सिसैया कञ्चनपुर बठे लेखिराइ थ्यो। भागेश्वर गाउँपालिका 4 दिव्यावती डुंगरी डडेलधुराको जरमथलो। चैत मैनाको पवित्र चलन चेली बैनीनलाई भेट्या अर्थात् भेटाउलो पर्वको सबै सुदूरपश्चिमवासीलाई न्यू भुवनेश्वरीका तिर है हियैकी भली कामना छ। रीति रे संस्कार हरेक नयाँ पिँढीले अनुसरण अद्दु पडन्छ, सिक्दु पडन्छ रे इसा पवित्र पर्वलाई साफ सुकिला रे पवित्रै राखी राख्तु लै पडन्छ। सदानकी जनी यैपालिको भेटाउलो पर्वले लै दिदी बैनीनको भावनाको कदर अराउ, चेली बैनानको माइतीसँगको सम्बन्ध दडो हौ शुभकामना छ। न्यू भुवनेश्वरी, मदन चोक, महेन्द्रनगर। सुट साडीकिलाई महेन्द्रनगरको प्रसिद्ध पसल। यो व्यापारिक बढाउलो थ्यो। अब आजि शिवरात्रिसँग सम्बन्धित दुई रचना और छन्, तन रचनालाई लगै जोडिहालौँ, जो हमरा हात ब्यालो अरिबर, ढिला अरिबर मात्रै पुग्या थ्या। गुरु गोविन्द बसन्तजीको एक रचना छ, दोगडा केदार गाउँपालिका 1, रिम कौली तल्ला वन बैतडीका मित्र, महाशिवरात्रि रे गोकुल्या मेला शीर्षकमी लेखिराइछ। शिवजीको उत्पत्ति भयो कैलाशपुरी धाम, सबै पैली नमः शिवाय जप्दौ शिवको नाम। ब्रह्मा विष्णु शिवजी हुन् तीनै दाजुभाइ, नमन गद्दौ तीनै देव, नमन पार्वती माई। धन्य हो कैलाशपति, धन्य कैलाश गात, उपासना शिव व्रतमा छोडे मैले मात। बाघछाला स्यापकी माला, बागम्बरी चाला, डरलाग्दा शरीरका अग्ला, धेक्दा काला काला। धन्य प्रभु जटाधारी, डमरु छ हातमा, प्रभु शिवले अवतार लिया तैकाली रातमा। पार्वतीले उपासना गरिन् शिव पाउन पति, लक्ष्मी स्वरूप पार्वतीले पाइन ठुलो गति। हाम्रा देश प्रत्येक ठाउँमै शिवजीका छन् धाम, भक्तजन उपासना गरी जप्दा हन् शिवनाम। शिवस्वरूप पशुपतिनाथ हिन्दू धर्मो गात, वर माग्दा छन् वरदान माग्दा जोडी दुयै हात। चार ढोका चाँदीका छन् गजुर सुनको गात, दर्शन शिवको पाउन जाना पशुपतिनाथ। जय भोले जय शिव, जय जय लट्ठाधारी, भक्तजनले फूल चढाउना भई फलाहारी। श्रीखण्ड पहेँलो चन्दन शिवजीमा चढाउन्या, आरोग्य भई भक्तजन ज्ञान ज्योति बढाउन्या। दुई दिनको जिन्दगीमी जपौँ शिव नाम, मनुष्यको चोला त्यागी पुग्ला परमधाम। आज छ सुदूरकी थली गोकुल्याकी मेला, आइझा साथी संगी मेला भेट हुन्छ यै बेला। दार्चुला बैतडी जिल्ला चौलानीका तिर, शिवजीको शिवालय गई झुका सबले शिर। मोट्टा सुप्पा धानको थला भोट्याका कामला, मोट्टे बगर घुमी आस केइ छैन मामला। कोइ किन्ना चर रे फोला, कोइ गिट्ठा तौड, सदाइँभरि फुलिरयै मेरी दुबाकी चौड। गाडी मोटर गुड्याका छन् चौलानीका तिर, आजका दिन शिव प्रभु झुकाऔँ सबले शिर। जय जय गरौँ शिव पार्वती, जय हरि नाम, नमुना यो लोकमा चली पुग्दाउ परमधाम, नमुना यै लोकमा चली पुग्दाउ परमधाम। शिवरात्रि रे गोकुरे मेला शीर्षकमी गुरु गोविन्द बसन्तजीको रचना थ्यो। दोगडाकेदार गाउँपालिका 1, रिमकौली तल्ला वन बैतडीका मित्र। शिव बाबाकी पछ्याण शीर्षकमी वरिष्ठ देउडा साहित्यकार हिरा जोशी भट्टजीको रचना छ। भीमदत्त नगरपालिका 15, गोब्रैया कञ्चनपुर अच्याल बसान, उल्टाखाम कञ्चनपुरको जरमथलो। उनले एक रचना शिवरात्रिका विषयमी लेख्याको समयमी पुग्थ्यो, हामीले सुणाहाल्थ्या। एक रचना अर्को लेखिराइ थ्यो, जो थोक्काइ ब्यालो अरिबर पुग्यो। मूल नाम शिवजी हो, अर्थ कल्याणकारी, शिव शब्दले पछिणेनान् उन संसारभरि। संस्कृत भाषाको शब्द शिव छ प्रख्यात, हम सबै आत्माका पिता शिव परमात्मा त। परम पिता परमात्मा प्रभु भगवान, गण खुदा अल्लाह ईश्वर भौती छन् नाम। ब्रह्म जे हो त्रिमूर्ति त्रिलोकनाथलै, भोलानाथ बैजनाथ पशुपतिनाथलै, मुक्तिनाथ केदारनाथ सोमनाथेश्वर, विश्वेश्वर रामेश्वर पापनाशेश्वर। सत्यम शिवम सुन्दरम रे ओम नमो शिवाय, आदि सनातन देवी देवता धर्मालय। शिव सत्य सत्य हो शिव स्पष्ट परिचय, यिन सबै आखर हन शिव भगवानुवाच। परम पिता परम शिक्षक परम सद्गुरु, सब फूलका माली एक ज्ञानले आत्मा भरु। सर्वमान्य सर्वोपरि सर्वश्रेष्ठ शिव, अतुलनीय ज्योतिबिन्दु सृष्टि रचयिता। जन्म मरण बठे अलग अजर अमर, सबै मान्नान् शिवजीलाई दुनियाँ संसार। ज्ञान रे क्षमाका सागर गुणका भण्डार, अनादि अनन्त शिव ज्योति निराकार। कालौं कालै महाकाल स्वरचित स्वयम्भू, माता उनै पिता उनै उनै भाइ बन्धु। सद्बुद्धि सद्गति दिने सुखदाता परन्तु, स्वामी उनै सखा उनै उनै भाइ बन्धु। दैहिक आकार नभयाको न स्त्री पुरुष, ज्योतिलिङ्ग शिवलिङ्ग संसारमै फेमस। कर्मकी गतिलै जान्या दिव्य बुद्धि दिन्या, देवगुण धारण गराई विकार सबै लिन्या। प्रेम रे शान्तिका सागर, शक्तिका भण्डार, सुख दुःख आनन्द सागर, शिव निराकार। ब्रह्मा विष्णु शंकरका रचयिता शिव, गीता ज्ञान सुणाउन लार्यान आत्मानका हित। ब्रह्माद्वारा सतयुग थापन, विष्णुद्वारा पालन, शंकरद्वारा विनाश गराई स्वर्णिम युग आगमन। परम धाम हो निवास उनरो लाल छ प्रकाश, रूप उनरो ज्योतिबिन्दु झलक अदृश्य, रूप उनरो ज्योतिबिन्दु झलक अदृश्य। वरिष्ठ देउडा साहित्यकार हिरा जोशी भट्टजीले शिव बाबाकी पछ्याण शीर्षकमी लेखिराइ थ्यो यो रचना कोसेली भीमदत्त नगरपालिका 15 गोब्रैया कञ्चनपुर बठे। बहुत बहुत धन्यवाद हिरा जोशी भट्टजीलाई रचना कोसेलीकीलाई। कैयौँ मित्रका समसामयिक रचना ब्यालो अरिबर पुग्दान, तैमी होइ सकन्छ के कारण होलो। जस्या कि अब इज्या कुरडी छाडिदिनाउ, अब आउने कुरडी 1 गते चैत भिटाउलो छ। त 1 गतेका दिन यदि कसैले आफ्नो रचना प्रसारण अद्द खोजिराइछ भने उन 1 गतेकै दिन दिना हुना हुन् कि आज पठाइले आज बसाइतिको सुणिजालो। तर तसो हुनैन, थोक्काइ पैल्ली पुर्याइदिन पडन्छ। जस्या अब थाहै छ, 1 गते चैत भिटाउलो, 1 गते बठे सुरु हुन्छ। त 1 गते प्रसारण अद्दु पड्डे रचनालाई यो महिना 29 हो छ, त कमसेकम 29 गते त पुग्दुइ पड्यो। भरसकसम्म त्यो रचना 26-27 गतेतिर पुग्देले हमलाई समय मिलाउनाइकिलाइ लगै सजि हुन्छ। क्याक भने एक कार्यक्रममी हम जम्मा जम्मी सात रचना, बर्ती है बर्ती रचना समेट सकेले आठ मात्रै सुणाइ सक्दा हो। त 10 रचना पुग्दिएले क्याद्दे? तीन त छुटिया। तबैकिलाइ 2-3 दिन पैल्ली पुर्याइदिएले पालो मिलाइबर सुणाउनैकिलाइ सजि हुन्छ। अब 15-16 गते मणि होरी छ। त त्यो रचना केही नभए लगै 12-13, सकेल त 10-11 गते पुर्याइदिएले हम जै दिन पुग्यो उसै दिनलाई सुणाउने हुनु। तमरो रचना आजै होरीको आइएललाई हम राखिराख्दा हो, त ठिक्क समय मिलाएर सुणाइदिना हो। जस्या मसँग वीरबहादुर बिष्टजीका कतिपय रचना पुगिरैछन्, तैमध्ये उनले नयाँ वर्ष 2078 को हार्दिक शुभकामना भणिबर लेखिराइछ। यो रचना पुगेको हो फागुन 16 गते। फागुन 16 गते उनले नयाँ वर्षको शुभकामना भणिबर लेखिराइछ। यलाई हम राखिराख्दा हो, त जै दिन ठ्याक्क पालो मिलाइबर सुणाउना हो। तबैलाई जो समसामयिक रचना छन्, जसरी कि अब केही घटना भोल घट्यो, घट्टेवालो छ अथवा आज घट्यो, त तैका विषयमी पैल्ली पठा त कस्याँ भण्ला हम लगै। त्यो त अब घटना घटे पिछाडि लेखिने हो तैका विषयमी। बाँकी जो यिन चाडपर्व छन्, यिन त निश्चित हुन्। जस्या शिवरात्रि 27 गते थी, त त्यो रचना 4-5 दिन पैल्ली लै पठाउन सकिन्थ्यो, त हमरा हातमी समयमी पुगेले समयमी सुणाउनाइ हुन्थ्यो। चैत भेटाउलो 1 गते बठे सुरु छ, त उहे पैल्ली पुग्दिले और निको। होरी 15-16 गते छ, त्यो रचना 10-11-12 गते मणि पुग्दिले और बढिया। जस्या विसु भए, विसुको रचना चैतका महिनाका 20-22 गते मणि पुग्दियो, 25 गतेसम्म पुग्दिएले समय मिलाउनैकिलाइ सजि हुन्छ। पार्वती भट्ट पूर्णिमाजीको एक रचना छ, देवर भाउजूकी ठट्यौली शीर्षक राखबर, खेतीगाउँ रुपाल डडेलधुराको पहाडको घर, बेदकोट 7 झजपुरा घटालथान कञ्चनपुर बसाहन रे वैं बठे लेखिराइछ। हाँसी मजाक चलिरन्छे देवर बौज्यूकी, छमछम आवाज आउने खुट्टाका पाउजूकी। क्या आया जमाना इसा धन्य कलिकाल, जैकी कमाइ उइकी चमन औरका बिहाल। पुष्मागको प्यारो घाम हुन्छ कति प्यार, तम्री बैनी मेरा माग्या ब्यान अरि क्यार। फागुनको रिमझिम्या पानी उइ हाब्बाकी सोडी, जाडीले थरथर कामन हात खुट्टा ग्या दोडी। जन्तीमा फुलकी माला गोरग्वाला लठ्यौली, रहडी देवर बौज्यू चलन्छे ठट्यौली। त ठट्यौली पारामी देवर बौज्यूकी दोहोरी लेखिराइछ। बौज्यू बट्टी छन् पैल्ली। मनमा संकल्प अर निर्वाह अद्दाकी, हिम्मत भया खुट्टो हाल जंगार तद्दाकी। गोसीले भन्छ देवरले, दुयै भाइ विदेश जाउँला, तम घर चलाला, दिदी बैनी भैंस पाली घर घि तताला। बौज्यूले भन्छ, दुयै भाइ विदेश गइग्या, हलो को जोत्या हो, चुलो चौको को अद्या हो, को घर पोत्या हो। गोसीले भन्छ, को गोठ पाल्या हो बल्ल, को खेत जोतन्छ, टलक्क टल्किन्या रंग ऐलको पोतन्छ। बौज्यूले भन्छ, जुग जमाना निका छैनन्, सुरक्षा त चाइयो, दुयै भाइ छनाइ गडगडना, त्यो भन्नु काँ पाइयो। गोसीले भन्छ, कति दिन्छ भाग्यो साथ, कसी हुन्छे कमाइ, लै आउँला पैसाका मुठा, खाउँला रमाइ रमाइ। बौज्यूले भन्छ, कमाइ जमाइ निकी भया, बनाउँला लगन, देवर घरैको ध्यान, बैनीलाई मगन। गोसीले भन्छ, चाल्लो बाद्या पुछडीलाई मुसो जाइन बिल, कैतिर घुम्द्या हो चक्का, कसो चल रिल। बौज्यूले भन्छ, जीवनको भरोसा नाइथि, आकाशकी खेती, घरकी होइरन्छे चिन्ता, चलाउनाकी लेखी। गोसीले भन्छ, दियोमा घि बात्तो राख्या सिल्काया जलन्छ, सत्यको सहारा लिया घर आफै चलन्छ। बौज्यूले भन्छ, मेरी सासु तम्री इजा अर्तीकी भक्कारी, सासुले दियाकी अर्ती म आफै सकारी। गोसीले भन्छ, बल्लका पछालाई हलो सरसर जान्या हो, लट्ठी समाई बल्ल फर्काई हतिण्णो तान्या हो। बौज्यूले भन्छ, विदेशी दलालका घर कति दिन कमाउन्या, नै त मुइले बुवा धेक्या, नै धेक्या समाउन्या। बौज्यूले भनेपिछाडि गोसीले भन्छ, विदेश है पठाया पैसा बासमती जोराइल्या, धिन्यौ भैँसी गोठ बादी दुनेरी कोराइल्या। बौज्यूले भन्छ, गोठ बाद्या ठाउँ थिन भैँसाका थोराकी, कोरोना बैरीका लाग्दा सुनसान भई गोराकी। गोसीले भन्छ, तम्भया घरकी टिभी म हुन्याइ थ्या चक्का, कोरोनाले बचाइराख्या घराइ जाउँलो पक्का। बौज्यूले भन्छ, बाटो नाइथि बया लागो, घर नाइथि आँसुको, कोरोना लागेर मर्या भाउ नाइथि मासुको। गोसीले भन्छ, गौँका गडा ज्वातो गाड्डे, गौँक्यालाई भाँच्ची होइ, बैसभरियाको जोबन कैखीलाई साँच्ची होइ। बौज्यूले भन्छ, गौँका गडा ज्वातो गाड्डौ, चलौर्या गाइकीलाई, बैसभरियाको जोबन तमरा दाइकीलाई। गोसीले भन्छ, खेतमा पर्साका डोका मैलो बनाइराख्या, आइबर अर्ह्याल्ला रोपाइँ ब्यान्नो जमाइराख्या। बौज्यूले भन्छ, को लैझन्छ खेत बल्ल, को गडा जोतन्छ, कैसित जाइबर बसौँ, को अर्ती सोधन्छ। गोसीले भन्छ, कसैलाई बिमार लाग्दो, कसै घर लागु, उइलका देवर गोसाइँ, ऐल भण्णा बाबु। बौज्यूले भन्छ, हणैनी कपडा भया, केइ थेइन अन्नकी, तमरो भैगया भदु, बोलाउँलो नन्नकी। गोसीले भन्छ, दादा चेलो मेरो भदु, बौज्यूको पुत भयो, भदुको कान्सो बा हुनु, चरीको दुध भयो। बौज्यूले भन्छ, उपर बालो ज्या अरन्छ, उसैसित चाबी, उइलका ओ बौज्यू भण्णा, ऐल चल्यो भाबी। चाड्डीबार गोसीले भन्छ, महामारी चल्लिरैछ, उइ कोरोना रोग, मास्क लाई अमर होइर्या, मैले दिया ढोग, मास्क लाई अमर होइर्या, मैले दिया ढोग। पार्वती भट्ट पूर्णिमाजीको रचना थ्यो। गोसी बौज्यूकी ठट्यौली शीर्षकमी बेतकोट 7 झजपुरा घटालथान कञ्चनपुर बठे लेखिराइ थ्यो। खेतीगाउँ रुपाल डडेलधुरा पहाडको घर। बहुत बहुत धन्यवाद पार्वती भट्ट पूर्णिमाजीलाई रे आजको कार्यक्रमकिलाई भणी आफ्नो साहित्यिक रचना कोसेली पठाई सहयोग अद्द्या सबै देउडा साहित्यकार मित्रलाई। सँगै बसी सुण्दिया साथ दिया तमलाई चिउणाइकी बलाइ छ। तमलगै आफ्ना गीत रचना कोसेली केइ लगै तमसँग छ खुराक भनेपिछाडि पठाइ सकन्छ। आफ्नै आवाजमी केइ गाउन चाहन्छ भने त्यो लगै हमरा स्टुडियोमा आइबर गाइ सकन्छ। तमले गायाको डाको हम लाखौं मित्रसम्म सुणाउला, पुर्याउला। अब केइ दिन पिछाडि अब झट्टै त चैत्य भेटाउलो छ, सुदूरपश्चिमको पवित्र चाड, कुनको चाड। यो आफ्नी चेलीबेटीसँग, आफ्ना माइती परिवारसँग नजिक बनाउने, आत्मीयता बढाउने खुबै निको पर्व छ। इसा चलन यो हुन त चैत्य भेटाउलो बैतडी दार्चुलातिरको चलन हो। निका चलनको सिको जैले अरे लगै हुन्छ त अच्याल यो सबै जिल्लामी फैलियो। और और ठाउँ लगै आफ्ना दिदी बहिनीकिलाई भेट्टैकिलाई जानाहन्, नानो निको नौली कोसेली लैदिनाहन् भने यो निको चिज हो। सुदूरपश्चिमका कसै एक जिल्लामी मनाइने पर्व छ, तैलाई नौई जिल्लामी फैल्याउन सकिन्छ। यो त और बर्ती निकी कुरडी भए। बाहिरको विकृति पो ल्याउनु भएन, भितरको संस्कृति त एक आपसमी जैले जसरी साट्या लगै भयो। चैत्य पर्वको मंगलमय शुभकामना छ, भली कामना छ। यलाई एक पवित्र भावना, आत्मीयता बढाउने खालको पर्वका रूपमी अगाडि बढाऔँ, सबैले मिलौँ, सबैले यलाई निकैरी अगाडि बढाऔँ। यलाई एक जोर जबरजस्ती बालो, भेट्टुइ पड्या, आउनुइ पड्या, टन्न सामान पोको बादबरै ल्याउनु पड्या भन्ने हिसाबले लगै जन बनाऔँ। आफ्नो क्षमता अनुसार, गच्छा अनुसारले मनाउने अरौँ। शुभकामना छ। भोला 8:05 मी भेटला। बाँकी प्रसंग, इसै प्रसंग और प्रसंगमी कुरा अरला, अहिले छुट्टियौँ। नमस्कार।